Dear students, Assalamu alaikum. The topic under discussion is 14 points of Qaid-e-Azam. Qaid-e-Azam के 14 points का historical background बताती चलूँ. साइमन कमीशन 1927 में इंडिया में आया. इंडियन लीडर्स से मुलाकात करने के लिए और उनसे बातचीत करने के लिए, इंडिया के पॉलिटिकल एटमॉस्फेयर को स्टडी करने के लिए, न्यू कॉन्स्टिट्यूशंस के प्रपोजल्स तैयार करना थे. इस सिलसिले में इंडियन लीडर्स से मुलाकातें करनी थी, लेकिन इंडियन लीडर्स ने साइमन कमीशन से बातचीत करने से इनकार कर दिया. उनका ये ख्याल था कि साइमन कमीशन में कोई भी इंडियन मेंबर शामिल नहीं है. दैट्स वाई इंडियन पीपल शोड ब्लैक फ्लैग्स टू साइमन कमीशन. इट मीन्स दे डिड नॉट वांट टू कोऑपरेट विद साइमन कमीशन. सो साइमन कमीशन फेल्स miserably. Now British government challenged the Indian leaders to present an unanimously agreed formula to the British government for the future constitution of India. ब्रिटिश गवर्नमेंट ने चैलेंज किया कि इंडियंस इतने, उनके आपस में डिफरेंसेस हैं, वो इतने डिवाइडेड हैं कि वो कभी भी यूनानिमसली अग्रीड फार्मूला बनाकर नहीं दिखा सकते फ्यूचर कॉन्स्टिट्यूशन के लिए. इंडियन लीडर्स ने इस चैलेंज को एक्सेप्ट कर लिया और मोतीलाल नेहरू की क़यादत में एक कमेटी कायम कर दी गई, जिसके ज़िम्मे ये काम था कि वो प्रपोजल्स तैयार करके ब्रिटिश गवर्नमेंट को पेश करे. मुस्लिम मेंबर्स भी इस कमेटी का हिस्सा थे, लेकिन जब फाइनल रिपोर्ट सामने आई नेहरू रिपोर्ट की, तो एंटी मुस्लिम रिपोर्ट थी. कायद-ए-आज़म ने इस रिपोर्ट को रिजेक्ट कर दिया और कायद-ए-आज़म ने इसका एक इफेक्टिव रिप्लाई 1929 में अपने फेमस 14 पॉइंट्स की शक्ल में पेश किया. Qaid-e-Azam declared that no constitution shall be accepted by the Muslims of India without the 14 points, which were as follows. Qaid-e-Azam demanded future constitution to be federal with maximum powers to be given to provinces. और कायद-ए-आज़म ने कहा कि मुल्क में जितनी भी लेजिस्लेचर्स हैं और दूसरी इलेक्टेड बॉडीज़ हैं, उनको उनमें माइनॉरिटीज़ को इफेक्टिव रिप्रेजेंटेशन दे दी जाए, लेकिन किसी भी मेजॉरिटी को माइनॉरिटी या इक्वालिटी के स्टेटस में चेंज ना किया जाए. द सेंट्रल लेजिस्लेचर शुड हैव 1/3 मुस्लिम मेंबर्स, यानी सेंटर में जो लॉ मेकिंग बॉडी है उसमें 1/3 मुस्लिम मेंबर्स होने चाहिए. तमाम कम्यूनल ग्रुप्स इंडिया के लिए, उनके लिए ये ओपन होना चाहिए कि वो सेपरेट इलेक्टोरेट को ज्वाइन करें या जॉइंट इलेक्टोरेट को, यानी उनकी अपनी मर्जी होगी. मुस्लिम मेजॉरिटी पंजाब, बंगाल और केपीके में इफेक्ट नहीं होनी चाहिए किसी भी किस्म की टेरिटोरियल रीडिस्ट्रीब्यूशन से, यानी कोई भी ऐसा स्टेप ना लिया जाए जिससे पंजाब, बंगाल और केपीके की मुस्लिम मेजॉरिटी माइनॉरिटी या इक्वालिटी में चेंज हो जाए. इंडिया की तमाम कम्युनिटीज को फुल रिलीजियस लिबर्टी दी जाए. कोई भी बिल या रेजोल्यूशन किसी खास कम्युनिटी के खिलाफ लेजिस्लेचर में पास नहीं किया जा सकता अगर उस कम्युनिटी के 3/4 मेंबर असेंबली में मौजूद 3/4 मेंबर उसको अपोज कर दें उस बिल को, तो वो पास नहीं हो सकता. सिंध को बॉम्बे से सेपरेट करके अलहदा सूबा बना दिया जाए, क्योंकि सिंध एक मुस्लिम मेजॉरिटी एरिया था. अलहदा प्रोविंस बनने की सूरत में इसके फ्लरिश करने के चांसेस बहुत ज्यादा थे. NWFP और बलूचिस्तान में कायद-ए-आज़म ने रिफॉर्म्स इंट्रोड्यूस करवाने का मुतालबा किया, क्योंकि यहाँ पर प्रोविंशियल असेंबलीज नहीं थी. कायद-ए-आज़म ने कहा कि इनको फुल प्रोविंशियल स्टेटस मिलना चाहिए, यहाँ पे प्रोविंशियल असेंबलीज बननी चाहिए. और इससे पहले इनका सिस्टम जरगा सिस्टम और म्यूनिसिपल कमेटीज़ के जरिए चलता था, लेकिन अब कायद-ए-आज़म ने यहाँ पर लीगल पॉलिटिकल रिफॉर्म्स का मुतालबा कर दिया. मुस्लिम्स को गवर्नमेंट सर्विसेज में शेयर मिलना चाहिए, एडिक्वेट शेयर मिलना चाहिए, और मुस्लिम कल्चर, एजुकेशन और लैंग्वेज और रिलीजन को कॉन्स्टिट्यूशनल सेफगार्ड्स प्रोवाइड किए जाएं. कोई भी कैबिनेट, चाहे वो सेंटर में हो या प्रोविंसेस में, मुस्लिम्स के 1/3 मेंबर्स उसमें होने चाहिए. 1/3 मुस्लिम मिनिस्टर्स शुड बी इंक्लूडेड इन सेंट्रल एंड प्रोविंशियल कैबिनेट्स. No change shall be made in the constitution by the central legislature without the consent of states and provinces forming the Indian Federation. यानी इंडियन फेडरेशन में जितनी स्टेट्स और प्रोविंसेस शामिल हैं, उनकी इजाज़त के बगैर सेंट्रल लेजिस्लेचर, सेंटर में जो लॉ मेकिंग बॉडी है, वो इंडिया का कॉन्स्टिट्यूशन चेंज नहीं कर सकती. सिग्निफिकेंस देखते हैं और रिएक्शन देखते हैं हिंदूज का क्या था 14 पॉइंट्स पे. हिंदूज ने इन 14 पॉइंट्स को रिजेक्ट कर दिया और उन्होंने मुतालबा किया कि न्यू कॉन्स्टिट्यूशन को नेहरू रिपोर्ट की रिकमेंडेशंस के मुताबिक तैयार कर लिया जाए. ब्रिटिश गवर्नमेंट ने राउंड टेबल कॉन्फ्रेंसेस कॉल कर ली इंग्लैंड में टू डिस्कस द फीचर्स ऑफ फ्यूचर कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया. और 14 पॉइंट्स जो कि नेहरू और कांग्रेस ने और हिंदूज ने रिजेक्ट कर दिए थे, ये एक इफेक्टिव रिप्लाई थे नेहरू रिपोर्ट का. कायद-ए-आज़म ने बहुत इफेक्टिवली मुस्लिम्स की डिमांड्स को पेश किया था अपने 14 पॉइंट्स में.
قائد اعظم نے اپنے 14 پوائنٹس کی وجہ سے مسلمس کے اندر یونٹی پیدا کر دی. مسلمس یونائٹڈ ہو گئے کیونکہ اس سے پہلے نہرو رپورٹ کے اوپر مسلم لیگ 2 گروپس میں ڈیوائڈ ہو چکی تھی. ایک سر شفیع لیگ تھے اور ایک سر شفیع تھے جن کے گروپ کا نام تھا شفیع گروپ اور دوسرا جناح گروپ تھا. تو ان دونوں گروپس کیونکہ قائد اعظم نے رائٹ آف سیپریٹ الیکٹوریٹ سے ودرا کر لیا تھا, سر شفیع اس بات پر ناراض ہو گئے اور وہ قائد اعظم سے الگ ہو گئے, انہوں نے مسلم لیگ کو الگ کر لیا. لیکن اب 14 پوائنٹس پر مسلم لیگ کے دونوں فیکشنز دوبارہ یونائٹ ہو گئے. اس طرح سے مسلمس کے اندر یونٹی پیدا ہوئی 14 پوائنٹس کی وجہ سے. 14 پوائنٹس نہرو رپورٹ کا افیکٹو رپلائی تھے. لنڈن ٹائمز نے اینالائز کرتے ہوئے نہرو رپورٹ کو کہا تھا کہ یہ ایک پلان تھا, ہندو اسٹیٹ کے اسٹیبلشمنٹ کا پلان ہے نہرو رپورٹ. اس کو لنڈن ٹائمز نے اس طرح سے ڈسکرائب کیا اور یہ یقیناً مسلمانوں کے لیے ایک بہت خطرناک بات تھی کہ یہ مسلمس کو ایک پرماننٹ مائنورٹی میں ریڈیوس کرنے کا پلان بنایا گیا نہرو رپورٹ کے ذریعے. قائد اعظم کے 14 پوائنٹس سے Muslim sentiments were articulated effectively through the 14 points of Qaid Azam. Muslims' culture, civilization, language, their personal laws and their charitable institutions were to be protected. Qaid Azam demanded the protection of all these in his 14 points. Hindus rejected the 14 points. They said that these 14 points were against the notion of common Indian nationhood. کیونکہ گاندھی کے خیال میں ہندوستان میں زیادہ قومیں آباد نہیں تھی, ایک ہی قوم آباد تھی جس کا نام تھا انڈین نیشن. تو یہ 14 پوائنٹس ان کے خیال میں متحدہ قومیت کی نفی کرتے تھے, اس لیے انہوں نے اس کو ریجیکٹ کر دیا. ان 14 پوائنٹس سے یہ ثابت ہو گیا کہ ہندوز اور مسلم سیپریٹ نیشن ہیں اور ان کے الگ الگ راستے ہیں جو آپس میں مل نہیں سکتے. یہ 14 پوائنٹس قائد اعظم کی پولیٹیکل وزڈم اور ان کی انسائٹ کا ایک ماسٹر پیس تھے. چودھری محمد علی جو کہ پاکستان کے پرائم منسٹر بھی رہے اور بیوروکریٹ بھی تھے, انہوں نے کہا 14 پوائنٹس کے بارے میں, ان ریٹروسپیکٹ it must astonish every thoughtful Hindu that such reasonable and moderate demands were rejected by Hindus. اردو میں ہم اسے کہیں گے کہ ماضی پر تبصرہ کرتے ہوئے ہر صاحب فکر ہندو حیرت زدہ ہوگا کہ اس قدر معقول اور معتدل قسم کے مطالبات بھی ہندو لیڈروں نے مسترد کر دیے تھے. The 14 points of Qaid Azam had infused a new political insight in the Indian Muslims. These points developed greater confidence amongst the Muslims who had gathered behind their leaders. The Muslims of the subcontinent were now fully aware of their distinct national character and identity. They were convinced that the Hindus and Muslims were two separate nations which could not be welded together by any political system. 14 points کو ہم کہہ سکتے ہیں کہ ڈیمانڈ آف پاکستان کا بگننگ پوائنٹ تھا. قائد اعظم نے 14 پوائنٹس کے ذریعے مسلمس کے سینٹیمنٹس کو آرٹیکولیٹ کیا. ہندوؤں نے ان ڈیمانڈس کو ریجیکٹ کر دیا اور ہندوؤں کی اس بائسڈ بیہیویئر نے یہ ثابت کر دیا کہ اب مسلمانوں کے حقوق اور مفادات کا تحفظ ہندوؤں کے ساتھ مل کر نہیں ہو سکتا. مسلمس ول ہیو ٹو ریلائی آن دیم سیلوز, اور ان حالات میں مسلمس کے لیے کوئی بھی چارہ نہیں رہا سوائے علیحدہ وطن کے مطالبے کے. اس طرح سے ہم کہہ سکتے ہیں کہ 14 پوائنٹس ڈیمانڈ آف پاکستان میں ایک امپورٹنٹ مائل سٹون کی حیثیت رکھتے ہیں.